अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्हम्दुलिल्लाह हमारी सूरह बकरा चल रही है। हमारी 17 आयतें हो गई थी हम रवां जो हमने पढ़ी थी, और इसके अलावा जो दूसरी वीडियोज़ में थी वो हम सारे मखारिज और कवायद के साथ मैंने बताए हैं, तो आप उसमें से देख सकते हैं। मैं डिस्क्रिप्शन में अपना लिंक डाल दूँगी, तो यहाँ से हम रवां पढ़ेंगे। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। साथ में दुरूद शरीफ पढ़ें। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व अस्हबिहि वसल्लिम तस्लीमा। ये अगर 80 दफ़ा पढ़ा जाए मगरिब की असर की नमाज के बाद जुम्मे वाले दिन, तो 80 साल के गुनाह माफ़ होते हैं। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व अस्हबिहि वसल्लिम तस्लीमा। सुम्मुन बुकमुन उम्युन फहुम ला यरजिऊन। सुम्मुन बुकमुन उम्युन फहुम ला यरजिऊन। औ कसय्यिबिन मिनस समाइ फीहि ज़ुलुमातुन व रअदुन व बर्क़ यजअलून असाबिअहुम फी आज़ानिहिम मिनस सवाइक़ि हज़रल मौत वल्लाहु मुहीतुम बिल काफिरीन। यकादुल बर्क़ु यख़्तफ़ु अबसारहुम कुल्लमा अज़ाअ लहुम मशौ फ़ीह कुल्लमा अज़ाअ लहुम मशौ फ़ीह व इज़ा अज़्लम अलैहिम क़ामू वलौ शाअ अल्लाहु लज़हब बिसमइहिम व अबसारिहिम इन्नल्लाह अला कुल्लि शैइन क़दीर। या अय्युहन्नासु उअ्बुदू रब्बकुमुल्लज़ी खलक़कुम वल्लज़ीन मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तक़ून। अल्लज़ी जअल लकुमुल अर्ज़ फ़िराशं वस्समाअ बिनाअ व अंज़ल मिनस समाइ माअन फ़अख़रज बिही मिनथ थमराति रिज़क़न लकुम फ़ला तजअलू लिल्लाहि अंदादन व अंतुम तअलमून। फ़ला तजअलू लिल्लाहि अंदादन व अंतुम तअलमून। वइन कुंतुम फ़ी रैबिम मिम्मा नज़्ज़लना अला अब्दिना वइन कुंतुम फ़ी रैबिम मिम्मा नज़्ज़लना अला अब्दिना फ़अतू बिसूरतिम मिन मिस्लिहि फ़अतू बिसूरतिम मिन मिस्लिहि मिम्मा नज़्ज़लना अला अब्दिना फ़अतू बिसूरतिम मिन मिस्लिहि वदउ शुहदाअकुम मिन दूनिल्लाह मिन दूनिल्लाहि इन कुंतुम सादिक़ीन। फ़इल्लम तफ़अलू वलन तफ़अलू फ़त्तक़ुन नार अल्लती वक़ूदुहा अन्नासु वल्हिजारतु उइद्दत लिलकाफिरीन। वबश्शिरिल्लज़ीन आमनू वअमिलुस्सॉलिहाति अन्न लहुम जन्नातिन
وعملوا الصالحات أن لهم جنات تجري من تحتها الأنهار أن لهم جنات تجري من تحتها الأنهار كلما رزقوا منها من كلما رزقوا منها من كلما رزقوا منها من كلما رزقوا منها من ثمرة رزقا قالوا منها من ثمرة رزقا قالوا هذا الذي رزقنا امید ہے آپ لوگوں کو سمجھ میں آیا ہوگا میں نے کس طریقے سے پڑھایا ہے. اللہ تعالیٰ آپ سے اور ہم سے قبول فرمائے. پروردگار تھوڑی سی گزارش ہے کہ اگر آپ کو ویڈیو اگر اچھی لگتی ہے تو اس کو لائک کیا کریں, کمنٹس کیا کریں اور شیئر کر دیا کریں صدقہ جاریہ کے لیے, تاکہ آپ کی طرح دوسرے لوگ بھی فائدہ اٹھا سکیں اور آپ کے لیے بھی صدقہ جاریہ بن جائے, اور آپ کے والدین کے لیے, سب کے لیے جن کو آپ کو ثواب پہنچانا ہے. تو دعاؤں کی درخواست ہے, دعا میں یاد رکھیے گا اور چینل کو سبسکرائب کر لیجیے گا. جو نئے آنے والے ہیں وہ چینل کو بھی سبسکرائب کر لیں تاکہ نوٹیفیکیشن آپ تک بر وقت پہنچتے رہے. بیل آئیکن کو بھی دبا دیں. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.